ए बाबुआ लेकिन चाचा ई सब कोई गा दी बाकी हम अब जौन गावे जा रहल बानी ई सब है ना गावेला भैया। ए बाबुआ का हो ब्रज के होली गावे के बा। आय हाय हाय अरे सवारिया अरे नजरिया में बस के अरे तोरी दिहल अंगूरी के सवारिया नजरिया में बस के तोरी दिहल अंगूरी के पूरी दिहल अंगूरी के पूरी दिहल आई होली आई होली आई होली आई होली आई होली आई होली बहुत बहुत पुरस्कार सारा कलाकार के पुरस्कार देके सम्मानित करनी माननीय हमने के नृत्यांगना के सरदार हमने के गर्जियन स्वरूप पांडे जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार है। हार्दिक स्वागत बा। ए बाबू और का कहे के बा कंकर चुनी चुनी मटकी के भोरे नजरिया में बस के तोरी दिहल अंगूरी के सवरिया नजरिया में बस के तोरी दिहल अंगूरी के होली आई होली आई होली आई होली आई होली आई होली हो फिर हमारा पुरस्कार संतोष लाइट प्रोप्राइटर संजय वर्मा जी। किसी भी शुभ अवसर पर इतना सुंदर यहाँ के लगे व्यवस्था बा टॉप के ऊपर टॉप बनी यहाँ के हार्दिक स्वागत करते नहीं जा। और का कहे के बा कतनो परजनी परजियो न माने कतनो परजनी नजरिया में बस के तोरी दिहल अंगूरी सवारिया नजरिया में बस के तोरी दिहल अंगूरी
तुर देले अंगूरी के पास आए पतनो बड़ा जनी बड़ा जियो न माने पतनो बड़ा जनी बड़ा जियो न माने नटवर नादा किशोर नटवर नादा किशोर समरिया नजरिया में बस के तुर देली अंगूरी के पास है क्या अब है ना